यस्मूले निसिन्नोव सब्बारि विजयं अका पत्तो सब्बन्युतं सत्ता वंदे तं बोधिपादपं इमे एते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमत्तुते सुपतिट्ठिच रट्टनुराधपुरे समदिट्ठिच दक्षिण साख भवं सुबमेघ वनंभर मेघनिबं जय बोधि महं प्रणमामि वरं साधु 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 ए भाग्यवत्तु अरहत्तु अपगे सम्मा संबुद्धु रजानन वांसे निरंजरा नदिय असबड वज्रासनय मत वैडहिंद जय श्री महाबोसेवने दी अरहत्वयट पत्तु सेक सम्मा संबुद्धु बावट पत्तु सेक विद्याचरण संपन्न बावट पत्तु सेक सुगत बावट पत्तु सेक लोक विदु बावट पत्तु सेक अनुत्तर पुरिस धम्म सारथी बावट पत्तु सेक देव मिनिसुंगे शास्त्रोन वहांसे बावट पत्तु सेक बुद्ध बावट पत्तु सेक भगवा बावट पत्तु सेक मैं श्रीमत गुणयन लबागत सेक तुल्लव दिनन मोहते दी अपगे बुद्धु राजानन वहांसेट सेवन सलसालो जय श्री महाबोधीन वहांसेट मम नमस्कार करमि मागे नमस्कार यवेवा साधु साधु ककु संद बुद्धु राजानन वहांसे गे महारि बोधीन वांसे को नागमन बुद्धु राजानन वहांसे गे दिंबुल बोधीन वांसे काश्यप बुद्धु राजानन वहांसे गे निग्रोध बोधीन वहांसे अपगे गौतम नमो सम्मा संबुद्धु राजानन वहांसे गे असतु बोधीन वहांसे वैड सिटिन्नाओ उत्तम बुद्ध भूमियट उत्तम सुंदर भूमियट बुद्ध पारिभोगिक भूमियट मम नमस्कार करमि मागे नमस्कार यवेवा साधु साधु मागे जीवितय पूजा करमि पूजावेवा पूजामवेवा साधु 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 अभी मे विद्यटत
බුදුගුණ කියමි වන්දනා කරමු. අපගේ ගෞතම මුනි දූපන්දා පොළොවෙන් මතුන බෝ රජුනේ ගෞතම මුනි දුට සිවනලි සුවදුන් වලා කුලක් වැනි බෝ රජුනේ ගෞතම මුනි දුගේ සම්බුදු බලයෙන් ලොව වැඩ සිටිනා බෝ රජුනේ දෝත නගා ඉස සාදු කියාපි බැතියෙන් නම දිමු බෝ රජුනේ නිරංජර ගන්තිරයේ අසබඩ සුවසේ වැඩ උන් බෝ රජුනේ කුසතනගෙන බෝරුක වෙත වැඩියා අපගේ මුනි දුන් බෝ රජුනේ පෙරදිග බලමින් ගෞතම මුනි දුන් වැඩ සිටි විට එහි බෝ රජුනේ සාදු සාදු ඔබ අපගේ මුනි දුට සිසිලස දුන්නා බෝ රජුනේ කාත් කවුරුවත් නැති මොහොතේ මුනි තනියට සිටි බෝ රජුනේ විදුරසුනේ සිට වීරිය වඩනා මුනි දුන් රැකගත් බෝ රජුනේ සේනා සහිතව මරු ඇවිදින්නේ සටන් කරන විට බෝ රජුනේ අපගේ මුනි දුන් පිටුපස වී ඔබ නොසැලී සිටියා බෝ රජුනේ ඊසාන දෙසින් අප මුනි දුන් වැඩ ඉඳ ඔබ දෙස බැලුවා බෝ රජුනේ සතියක් සම්බුදු දෙනෙත් නොසිල්වි ඔබ පුද ලැබුවා බෝ රජුනේ ගෞතම මුනි දුගේ බෝධිය ලෙස ඔබ නිති පුද ලබනා බෝ රජුනේ දෝත නගා ඉස සාදු කියාපි බැතියෙන් නම දිමු බෝ රජුනේ මිහි කත සෙලවි කම්පාවන විට නොසැලී සිටි අප බෝ රජුනේ දඹදිව් තලයෙන් ශ්‍රී ලංකාවෙන් පිදුම් ලැබූ අප බෝ රජුනේ අනුරපුරේ උඩ මළුවේ වැඩහිඳ මව්බිම සුරාකින බෝ රජුනේ දෝත නගා හිස සාදු කියාපි බැතියෙන් නම දිමු බෝ රජුනේ දේවනාග නර බ්‍රහ්ම රාජ කැල නිති පුද දෙන අප බෝ රජුනේ සක් දෙවිඳුන්ගේ සංකනාදයෙන් පිදුම් ලබන අප බෝ රජුනේ සතර වරම් දෙව් රජ දරුවන්ගෙන් රැකවරණය ලද බෝ රජුනේ දෝත නගා ඉස සාදු කියාපි බැතියෙන් නම දිමු
बो राजुने। साधु साधु साधु।